नमस्कार। हमर प्रदेशवाद में होवत का हे? हमर फौजी भैया हा देश भारत माता के 15 साल से सेवा करके जब इहाँ आइस हेबय, तो पूर्व विधायक बेमेतरा के भ्रष्टाचार ला उजागर करिस हे। तो का करत शासन प्रशासन हा? उल्टा वो पूर्व विधायक के अतना पावर हे, अतना ओखर हे हेबय कि शासन प्रशासन ओकर साथ देवत हे अउ उल्टा ओकरे ऊपर एफआईआर करवावत हे। त मैं आज आप सब्बो झन से आग्रह करना चाहत हूँ कि हमर सूर्या भैया ला, हमर फौजी भैया ला, ओला न्याय देवावा अउ ओकर संग देवा। सब देशवासी ला मोर नमस्कार हे। आज देखत हव, इतना अन्याय बढ़त जात हे, बिना अपराध के जोन फौजी हवय, ओला बिना अपराध के अंदर करे जाथे, ओकर घर ला तोड़े जाथे, ओकर परिवार ला नुकसान करत हे, हॉस्पिटल तोड़फोड़ करे जाथे। का सुरक्षित हे हमर देश? ये हमर फौजी के साथ जो होवत हे अन्याय, वो बहुत गलत हे। अउ जेन हा अपराध ऊपर अपराध करत हे, चोरी करत हे, जगह भुइयां ला खाए जाथे, ओला शासन प्रशासन हा काबर बचावत हे? ये मैं पूछना चाहत हूँ मोर प्रदेशवासी भाई मन से, बहिनी मन से। अउ ये जेन होवत हे हमर भाई मन साथ, एकर बर मैं सब ला सामने आ, ओकर सहयोग करव अउ ओला न्याय दे बर सब प्रयास करव। नमस्कार। आप सब्बो देशवासी ला जोहार। मैं हा फौजी, जेन हमर देश के जवान हे, हमर देश के जेन फौजी हे, जेन ह 15 साल ले हमर भारत माता के रक्षा बर अपन सेवा दिस अउ रिटायर होए के बाद अपन जन्मभूमि में आइस। बेमेतरा के पूर्व विधायक के जतेक भ्रष्टाचारी हे, कांग्रेस के हरे वो पूर्व विधायक ह, तेकर भ्रष्टाचारी कार्य ला उजागर करिस। त आज देखा, हमरे जेन हमर देश के जवान हे, हमर फौजी हे, तेकरे ऊपर उल्टा रिपोर्ट लिखा गे अउ उही ला धर पकड़ करत हे अउ ओकर घर परिवार वाले मन सन में ओकर लोग लइका, दाई ददा सबो ला प्रताड़ित करे जात, मानसिक टॉर्चर दिए जात हे, घर म गुंडा भेजे जात हे अउ ओमन ला नाना प्रकार के प्रताड़ित करे जात हे। त हमर देश के फौजी ह, जेन हमर भारत माता के रक्षा करथे, तेने आज सुरक्षित नइ हे। त हम आम जनता के का होही, हम कइसे सुरक्षित रहिबो? एखरे सेती हमर देश के फौजी, जेन हमर भारत माता के रक्षा करइया बेटा हे, तेखर सपोर्ट बर, ओला न्याय देवाए बर आप जम्मो देशवासी ला आग्रह करत हव, विनती करत हव कि आवव अउ हमर देश के फौजी के समर्थन करा। जय जोहार। सबो मोर प्रदेश के नागरिक मन ला जोहार। हमर प्रदेश में ये होवत का हे? अत्याचार के खिलाफ अगर आवाज उठा देन त कौन सा गुनाह करेन, हैं? हमर मन के साथ देना चाहिए हमर प्रशासन ला, त प्रशासन हमर मन के साथ नहीं देवत हे। हमर फौजी भाई ला, ओला मारिस हे, पीटिस हे, ओकर परिवार ला, ओकर परिवार के साथ दुर्व्यवहार करत हे, ओला मानसिक शारीरिक प्रकार, यही है हमर प्रशासन के न्याय। अउ हम तो हमर फौजी भाई के सहयोग देबो। अउ मैं आम नागरिक से यही निवेदन, आग्रह करत हव कि उहू मन ह हमर फौजी भाई के दर्द ला समझय। फौजी भाई के काबर, आम नागरिक के दर्द ए ह। काबर भ्रष्टाचार तो बहुत हे, लेकिन हमर शासन ह कहीं कुछ कार्रवाई नहीं करत हे। त सब हमर मन के सहयोग देवव, हमर ये जन आंदोलन में हमर साथ देवव। जय जोहार।